करबल जी कहानी मां जॾहिं खोले पढ़ा थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो ख़त कूड़ लिखी पाण ॾे सैयद खे घुरायूं सैयद खे घुराए पोइ मथां तीर हलायूं ख़त कूड़ लिखी पाण ॾे सैयद खे घुरायूं सैयद खे घुराए पोइ मथां तीर हलायूं सैयद खे घुराए पोइ मथां तीर हलायूं महबूब जी औलाद छा हो तिन जो बिगाड़ियो दिलदार जी औलाद जो हुते खून वहायो ख़त कूड़ा उमाणे ही वॾो धोखो कयाऊं वॾो धोखो कयाऊं दुख ॾाढो थिए थो मां अदा सुॾुक भरियां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो हा खोले पढ़ा थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो महबूब मुहम्मद जो हुयो दादिलो सैयद ऐं सुहिणे अलीअ जो बि अदा लाडिलो सैयद महबूब मुहम्मद जो हुयो दादिलो सैयद ऐं सुहिणे अलीअ जो बि अदा लाडिलो सैयद ऐं सुहिणे अलीअ जो बि अदा लाडिलो सैयद हिकु शान भरे देस परदेस हली पियो परदेस पुगो काहे अदा काफ़िलो सैयद परदेस में बेदीद ऐं बेरहम हकातिल बेरहम हकातिल तारीख़ जा ही वरक पढ़ी सुॾकी पवां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो जॾहिं खोले पढ़ा थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो महबूब मुहम्मद जो हुसैन आहे नवासो उन शेर वतो दीन ऐं इस्लाम जो पासो महबूब मुहम्मद जो हुसैन आहे नवासो उन शेर वतो दीन ऐं इस्लाम जो पासो नाफ़िज़ त ख़ुदा पाक जे धरतीअ ते शरीयत इन लाइ छॾे देस वञी करबला पहुतो इन लाइ छॾे देस वञी करबला तो मदनीअ जे नवासे सां विढ़िया दीन जा दुश्मन विढ़िया दीन जा दुश्मन सजदे में ॾेई साहो वयो वाह चवां थो सजदे में ॾेई साहो वयो वाह चवां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो जॾहिं खोले पढ़ा थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखिड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो तलवारूं हणी उतड़े कबीरन खे कुठाऊं ऐं तीर हलाईंदे सगीरन खे कुठाऊं तलवारूं हणी उतड़े कबीरन खे कुठाऊं ऐं तीर हलाईंदे सगीरन खे कुठाऊं ऐं तीर हलाईंदे सगीरन खे कुठाऊं इस्लाम सुहाने जे सफ़ीरन खे कुठाऊं बेरहम थी जन्नत जे अमीरन खे कुठाऊं बेरहम थी जन्नत जे अमीरन खे कुठाऊं औलाद अलीअ ते न आयो रहम को तिन खे औलाद अलीअ ते न आयो रहम को तिन खे ही दर्द भरियो आहे कि सो सच मां लिखां थो ही दर्द भरियो आहे कि सो सच मां लिखां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो जॾहिं
खोले पढ़ा थो अखड़िन मवहन लुड़ कथा रोके न सघां थो अखड़िन मवहन लुड़ कथा रोके न सघां थो कंहिं तरफ़ खां अकबर जो अदा लाश पयो हो कंहिं तरफ़ खां असगर जो अदा लाश पयो हो कंहिं तरफ़ खां अकबर जो अदा लाश पयो हो कंहिं तरफ़ खां असगर जो अदा लाश पयो हो कंहिं तरफ़ खां असगर जो अदा लाश पयो हो करबल में वॾो कीस वॾो ज़ुल्म कयो वियो हर तरफ़ खां हर नर जो अदा लाश पयो हो हर तरफ़ खां हर नर जो अदा लाश पयो हो शहज़ादा मुहर्रम जो वरी आयो महीनो वरी सूर नवां जाॻी पया सच मां ॾसां थो वरी सूर नवां जाॻी पया सच मां ॾसां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो अखड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो करबल जी कहाणी मां जॾहिं खोले पढ़ा थो अखड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो अखड़िन मां वहन लुड़ कथा रोके न सघां थो।